जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। और चलथन, शुरुआत करथन आज के। आप सब ला गुड मॉर्निंग। अभी बजे 11, सुबह 11 बजे। और मैं वाला घर आगे रहूँ, मस्त सो उठ के, मस्त जो भी करके, नाश्ता वास्ता करके सीधा। तो चलिए शुरुआत करथन आज। अपने मन पानी डूम के ले गए हन, देखो ऊपर चढ़ावत हे सुबह में। अब ये ला हे मछली, मछली ले जाबो घर आज सब्जी बनाए बर। कैसे दिखा, कत्ता सारे खोल ना ओला। ये एक सब्जी खोजी बढ़िया, मैं तल तल के खाता हूँ, मजा आ जी। ये देखो बड़े बड़े थोकन बढ़िया है, कैमरा में छोटे दिखत लेकिन सामने से बड़े है। कैसे? तो अभी ये टूरा ला 20 रुपया दे के एला ले ले। अब इतना सारा ले ले। मैं तो खैर सब्जी नहीं खाऊँ एला, ये वाला छोटे वाला मछली मैं खाबे नहीं करूँ, बड़े बड़े मछली की सब्जी खाता हूँ। और ये वाला खाना रहिथे तल के बस खाता हूँ, तल के ही पूरा खत्म कर देता हूँ। जब भी मोर घर छोटे वाला मछली लाथे ना, इसी तेलपिया वाला, त तले वाला तल के मोर बर अलग रखथे, सब्जी में खाबे नहीं करो, नहीं तो रसम खा लहा, नहीं तो मोर बर अलग सब्जी बनाही, समझ रहे हो? करेला भी नहीं खाओ मैं, हाँ। तेला फिलहाल टांग देथन कोनो खीला में, नहीं तो बिलई उलई आके झपट दिए ला। और फिर मैं ऊपर चढ़ गया, देख सकते हो इतनी मस्त रिसदा रोड जाए वाला रास्ता हरे, यहाँ से ऐसे जाते हैं। और इस साइड घोल चढ़ाते हैं छत के, और ये एक साइड बॉर्डर एक ईटा के डाली से। और भाई अद्दे नीचे में खड़े हैं देखो, और मैं फिर यहाँ खड़े हूँ ऊपर में। एतिक व्यू बहुत बेहतरीन आथे, पता है, इसे देखते ना मस्त दिख। देख सकते हो यहाँ जूता वूता सुखाए, पानी गिरे के बाद बहुत दिन बाद धूप होए। तो ये पापा हमारे वेट करत हे इस गाड़ी कब आही तो मीटिंग में जहाँ करके नगर पालिका जाही। अब यहाँ यही सुखा दे, देख सकते हो। मछरी, मछरी ये अतकी कन होती क्या? ते खाच नहीं, सब्जी तो नहीं खा। ते कैसे जानेस? ते कैसे जानेस? तले वाला खाता हूँ। तोर में माँ या तो नहीं जान होगा, रोज के बना। ऐसे का? ये का चीज रे तल्ला? ओ, एहम लगा हाँ कि ला है ट्यूब के हरे टायर वाला। हाँ, मम्मी फिलहाल मना कर दिस कि अतकी कन ला का सब्जी बनाबो ऐसे की के तल के दे देता हूँ, खा लेबे ऐसे कहा। तो ठीक है, तल के खा हाँ। और थोड़ा टाइम बाद मैं फिर जाता हूँ वाला घर, और गाड़ी लेके चले गए तो मैं पैदल जाता हूँ। फिलहाल ये दे पास ही में, ज़्यादा दूर नहीं था। पापा भाई वहीं है, मैं चलता हूँ पैदल। जैसे कि आप मन ला मैं बता रहे हो ना कि बिजली के फिटिंग ला कौन करत हे, पापा करत हे, और भाई भी साथ में मदद करत हे, मैं भी। तो आज छबाई होने वाला है मन के, त मिस्त्री मन के आए के पहली, ओकर बर पाइप वाइप पहली लेके बिछा देना है ना, ये दीवाल मन में, तो ओकर बर अभी काम चालू हवय, फिटिंग करी। ये देखो, ये पाइप वगैरह काटा है, सामान वामान लाद रहे हैं यहाँ ले, और पापा की चढ़ के दीवार ठोका थे, झरी काटा थे, समझ रहे हो, झरी काटा थे, और पाइप वाइप सब बिछा थे, ओकर बाद ठोक दे काउंटर में। छबाई हुई आज। अरे मन ला सब खोल डाले, देखो सेटरिंग वगैरह ला। देखो यहाँ पास लग चुके हैं, और एक दो जगह वो पास लग चुके हैं। पापा थक के बैठ गए, तब ये मदद करेंगे। वैसे छीलबे ना, पहले अगल बगल ला मार, वैसने छीलबे। एकर अगल बगल ऑप्शन नहीं है। फैलही भर। समझ रहे हो? हथौड़ी। ऑलराउंडर है ना मन, सब चीज कर लेता हूँ। जो भी चीज जरूरत पड़थे, का है कैसे, सब चीज ला सीखत जाओ धीरे धीरे, नहीं तो कर लो ऐसे वाला है। भाई और पापा भी थोड़ा काम करत हे, और वो मन कर लेथे, खैर मैं ह नहीं करत हूँ। ए नाम से मैं छत दर्शन करे बर आया हूँ। मस्त ढलाई हो, 2-3 दिन हो गए ना, तेला देखा था मस्त ऊपर चढ़ के। मौसम का है, धूप ज़्यादा नहीं है अभी, बदली टाइप के हवा है, तो ऊपर चढ़ के मस्त बैठे हूँ, बढ़िया लगा। देखो मौसम, ये देखो मौसम मस्त लगत हे, और यहाँ बैठे में एकदम तगड़ा देख सकता हो। अभी चलते अच्छे काम वगैरह। अच्छा, हमन आ गेन, देखो घूमत सुमित अउ मैं। काय हमर घर साइड एक लड़का रहिस ना, जो दोस्त, ओला कॉलेज छोड़े बर आयन, त ओला कॉलेज छोड़ देन, कॉलेज फेंक के आ गेन साले ला। मैं तो वैसे अभी कॉलेज नहीं जाता, बाद में जहाँ। और ये साइड हाई स्कूल अंदर देख सकते हो, यहाँ कुछ शूट वूट चलत हे। हाँ, नहीं पता का चीज़ के शूट चलत हे, हमन ला भी पता करत हन हमन। ये देखो कैमरा वैमरा वो हवय, लेकिन पता नहीं का चीज़ के शूट चलत, समझ नहीं। और इतनी बच्चा उच्चा मन पूरा भीड़ लगे पड़े यहाँ दे ग्राउंड। ये अपन पहुँच गए घूमते घूमते इस तरफ से दर्शन करके आते हैं, मतलब चार सब साइड से घूम के आते हैं। और वहाँ पास शूट चलत हे। और देख सकता हो दोस्तों, शाम कन लाइट गोल हो गया यहाँ, पूरा बारिश पानी गिरत हे, दिखत नहीं है, आवाज बस आवत है। रात कन भी मोमबत्ती जलाती है, देखो रात कन भी ब्लॉग बनाता हूँ मैं अंधियार में, समझ रहे हो? देखिए इस लाइट में देख सकते हो, लाइट गोल है, एती बर गिरत पानी और बैठे ना हमन, हम मजा आवत। तो आज की वीडियो छोटे होही, काबर कि रात को मैं ब्लॉग बनाहा इसे करके सोचे रहूँ, एती ओती बन जातीस रात को मस्त, लेकिन लाइट गोल हो गया, वो अंधेला में बैठे हन, का करबो। ए नाम से आज के ब्लॉग छोटे ही रही। तो आप मन ले वीडियो कैसे लगिस, जरूर बताहा कमेंट में। और मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।